Ask Mufti Mujib Rahman. अक्सर करे माण्हू ॻोठनि में क़ुरान मजीद उधर ते वठंदा आहिनि। छा उहो वठणु सही आहे या न? केश ते माण्हू वठी छॾे, उधर ते छो वठे? क़ुरान हकीम जा पैसा कारोबारी एतबार सां कमाइण जी कोई बि कोशिशि न कंदो आहे अमूमन। छाजे करे त क़ुरान हकीम असांखे जेके मार्केटनि में ऐं बाज़ार में मिलनि था न 400 में ऐं 500 में, इहे 400 ऐं 500 सिर्फ़ु जेको प्रिंट जा ई पैसा आहिनि बसि। हा, उन ते को 50 रुपयो इज़ाफ़ी वठनि, 100 रुपयो को इज़ाफ़ी वठनि, 150 वठनि, त उन्हनि जी उहा ज़रूरत बि आहे। छाजे करे त ट्रेवल करे खणी था अचनि, के रवा भरे करे खणी था अचनि। बाक़ी ओधर वारो सिस्टम न कयो, वठणु जाइज़ आहे। ॻोठनि में जेकॾहिं कोई बि क़ुरान मजीद ओधर ते वठे थो न त कोई हर्ज़ु न आहे, जाइज़ आहे। पर उहो वॾे रेट में ॾियनि था, माना 300 रुपये में मार्केट मां क़ुरान हकीम मिले थो, त इहो ई तव्हांखे 3000 में ॾियनि था, त पोइ कैश ते बंदो वठण जी कोशिशि करे। 300-400 रुपये में मार्केट में क़ुरान हकीम खे ख़रीद फ़रोख़्त उनजा सिर्फ़ु जेको प्रिंट जा पैसा ई वरिता वेंदा आहिनि। बाक़ी इनखे असांजे पाकिस्तान में ख़ासि करे इनखे कमाई जो ज़रियो नथो बनायो वञे। छाजे करे जेकॾहिं अगरि कमाई जो ज़रियो बनायो वञे न त जेतिरा इहे पना आहिनि, जेतिरी इहा प्रिंट थियल आहे, त इहा किताब मां सम्झंदो को 3-4 हज़ार में खपे। तव्हां चवंदो साईं 3-4 हज़ार में बि त क़ुरान शरीफ़ मिले थो, त उहो मिले थो, उनजे मथां कम बि एतिरो थियल आहे। क़ुरान हकीम हिकिड़ो अहिड़ो बि आहे जेको 3-4-5-6 हज़ार ते बि मिले थो, पर जेतिरा उहे पैसा था वठनि न, ओतिरी सफ़ाई बि जेको ॾियनि था, एतिरी उहा कलरिंग बि ॾियनि था, एतिरो उन में ख़र्च बि थियल आहे। बाक़ी ॻोठनि में जेको क़ुरान हकीम ओधर ते वरितो वञे थो, त इन खां जेको माण्हू परहेज़ करण जी कुझु कोशिशि कनि। शहर में अची करे ख़ुदा जेको 500 बि न ईंदा आहिनि छा भला? यार 500 ॾेई करे माण्हू शहर मां अची करे वठी करे ऐं पोइ हलियो वञे, त कोई बंदो चए साईं जाइज़ आहे या न? जाइज़ त आहे। जेकॾहिं तव्हां वठो था, तव्हां बि मुतमिन आहियो, अॻिलो बंदो बि मुतमिन आहे, त कंहिं क़िस्म जो कोई बि मसइलो न आहे, वठणु जेको जाइज़ आहे। वुज़ू हूंदे अगरि नेह कटण सां रत सिम्यूं पवे त छा वुज़ू बाक़ी रहंदो या न? वुज़ू हुजे, इन खां बाद में जेकॾहिं को बंदो नेह थो कटे ऐं नेह कटण सां रत निकिरी पई ऐं उहा रत तव्हांजे जिस्म खां हेठि हली बीठी रत वहे थी, उन सूरत में वुज़ू जेको आहे फासिद थी वेंदो। पर जेकॾहिं नेह कटिया आहिनि, इन खां बाद में टोको आयो आहे पर रत उते ई बीठी आहे, यानी रत थोरो निकिती सही पर उन ई जॻह ते बीठी आहे, त वुज़ू जेको आहे फासिद न थींदो। वुज़ू फासिद कहिड़ी सूरत में थींदो आहे? जॾहिं जिस्म में धकु लॻे ऐं धकु लॻण खां बाद में उहा रत वही करे हली त वुज़ू तव्हांजो वियो सही, वुज़ू ख़तमु थी वियो। पर जेकॾहिं उहा रत निकिती पर उते ई बीठी आहे, त इन सूरत में वुज़ू जेको आहे फासिद न थींदो। जेकॾहिं का औरत हामला हुजे ऐं उनजो मुड़ुसु मरी वञे, 2 महीननि खां बाद में उनखे ॿार पैदा थिए, छा उन जी इदत मुकमल थी वेंदी या न, या अञा इहा औरत इदत में वेहंदी? जेकॾहिं का औरत पेट वारी आहे, हामला आहे ऐं उनजो मुड़ुसु मरी वियो, त मुड़ुसु जीअं औरत जो मरी वेंदो आहे त उनजी इदत आहे 4 महीना ॾाढी। पर हाणे जीअं औरत खे पेट आहे न, त हाणे 4 महीना ॾाढी काउंट न थींदो। हाणे 4 महीना ॾाढी काउंट न थींदो। हाणे जेकॾहिं इन औरत खे 2 महीनो आहे, जेकॾहिं इन औरत खे पेट में ॿारु आहे पर उन ॿारु 2 महीननि जो आहे, त हाणे इन औरत जी इदत ओतिरे टाइम ताईं हलंदी जेसिताईं ॿारु पैदा नथो थिए। यानी घणी थी पोइ 7 महीना थी, तक़रीबन 7 महीना थी। त जेकॾहिं का औरत हामला आहे त उनजी इदत मुड़ुसु मरण खां बाद में इहा ई इदत आहे, त बसि इनखे ॿारु ॼमे, जंहिं ॾींहुं ॿारु ॼमियो उन ॾींहुं इनजी इदत जेको आहे मुकमल थी वई, उन ॾींहुं इनजी इदत मुकमल थी वई। पोइ कॾहिं कंहिं औरत खे 8 महीनो हूंदो आहे त मुड़ुसु मरी वियो, त हाणे त कुल 2 महीना पता आहिनि, त साईं 2 महीननि में ॿारु जीअं पैदा थियो इदत ख़तमु। अगरि कंहिं औरत जो मुड़ुसु मरी वियो, हालांकि 15 ॾींहंनि खां बाद में ॿारु पैदा थियो आहे, त बसि पोइ 15 ॾींहं जी इदत हलंदी। जेकॾहिं कंहिं औरत जो अॼु मुड़ुसु मरी वियो ऐं 3 ॾींहंनि खां बाद में उनखे ॿारु पैदा थियो, त बसि हिन जी इदत जेको आहे 3 ॾींहं आहे। छाजे करे?
इहो इन जे करे इद्दत जी माना आहे औरत बिल्कुलु क्लियर थी वञे, औरत मां शक ख़तमु थी वञे। औरत सां जेतिरो मुड़ुसु जिमा कई आहे न त उहा ॻाल्हि बिल्कुलु क्लियर थी वञे त हाणे हिन जे पेट में का शइ आहे या न आहे। शरीयत इहा हद बयानु कई आहे। जेकॾहिं औरत जो मुड़ुसु मरी वञे फौरी तौरु हुनखे तकड़ि में ॿियो निकाह करे छॾियो त जेकॾहिं ॿारु थिए त उहो ॿारु पोइ कंहिंजो शुमारु कयो वेंदो। त इस्लाम मज़हब जेको आहे ख़ुदा पाण ग़ैरती आहे, रसूल पाण ग़ैरती आहे ऐं अहिड़ी तरह मुस्लमान ख़ुदि ग़ैरती आहिनि ऐं क़ुर ग़ैरत सेखारींदो आहे। त जंहिं औरत जो मुड़ुसु मरी वञे उहा हमल आहे, पोइ जेसि ताईं ॿारु पैदा नथो थिए तेसि ताईं हिनजी इद्दत हलंदी। पोइ चाहे थोरनि ॾींहंनि में ॿारु पैदा थी वञे या घणनि ॾींहंनि में ॿारु पैदा थी वञे, पर जेकॾहिं पेट ई न आहे, हामला ई न आहे, पोइ 4 महीना 10 ॾींहं जी इद्दत हलंदी। 4 महीना 10 ॾींहं खां घटि इद्दत न आहे। साईं घणो आहे इद्दत? थोरो आवाज़ सां ॿुधायो मथां कीअं ख़बर पए। 4 महीना कहिड़ी औरत जी? न जंहिं औरत जो मुड़ुसु मरी वञे ऐं उनखे पेट न हुजे, ऐं जंहिं औरत खे तलाक मिले, हा उनखे 3 हेज़ या 3 महीना, ऐं जंहिं औरत खे पेट हुजे उनजी इद्दत, अड़े बाबा जंहिंखे पेट हुजे, हा ॻाल्हायो त सभु ख़ामोश थी विया छो भला? हिते मंझालो ई जेको सवाल जो जवाबु नथा ॾेई सघो त पोइ अॻिते कीअं थींदो? हाणे आसान थो ॿुधायां। जंहिं औरत खे तलाक मिले त उनजी इद्दत 3 हेज़ आहे या 3 महीना आहे। सम्झी वियासीं? जंहिं औरत जो मुड़ुसु मरी वियो उनखे पेट न आहे त 4 महीना 10 ॾींहं। जंहिं औरत जो मुड़ुसु मरी वियो औरत खे पेट आहे, जेसि ताईं ॿारु पैदा नथो थिए तेसि ताईं जी इद्दत आहे। ॻाल्हि सम्झी वई? सम्झी वई न? सम्झी वियो? अल्लाह ताला सलामत रखे। छा हिजर असवद खे हज ऐं उमिरे जे दौरान चुमी ॾियणु ज़रूरी आहे? चुमी ॾियणु ज़रूरी त न आहे हिजर असवद खे। जेकॾहिं मौक़ो मिली थो वञे, ॾिसो था रश न आहे, त पोइ जेको आहे बंदो चुमी ॾेई सघे थो। अल्लाह ताला उमिरे ते तमामु मुस्लमान खे वञण जी तौफ़ीक़ बि अता फ़रमाए, अल्लाह ताला नसीब बि करे। त स्टार्टिंग में जेको उते हरम में जिन जो पहुचंदासीं न, त बिल्कुलु हिजर असवद जे आम्हूं साम्हूं बीह करे जेकॾहिं अगरि उते चुमी ॾियणु आसान आहे, हिजर असवद खे चुमी ॾियणु आसान आहे त चुमी ॾे स्टार्टिंग में ई, तवाफ़ खां पहिरियां ई। पर ॾिसो त हाणे तमामु वॾी रश आहे, हाणे त वॾी रश आहे भई, उमिरि ते वॾी रश आहे, त चुमी ॾियणु इंतिहाई मुश्किल आहे। त हाणे पोइ बंदो नेठि उमिरो पंहिंजो शुरू कीअं करे, त बिल्कुलु हिजर असवद जीअं आम्हूं साम्हूं बीह करे अल्लाहु अकबर नमाज़ वांगुरु कंदो। सम्झियसि? अल्लाहु अकबर ईअं नमाज़ वारो करे ऐं पोइ जेको आहे तवाफ़ शुरू कंदो। हर हिकु तवाफ़ में इस्तलाम उनखे चइबो आहे। परे खां हिजर असवद खे 2 हथनि सां ईअं कजे, 2 हथनि सां। हाणे हे क़ाइमु मक़ाम चुमी ॾियणु आहे बसि। उते चुमी ॾियण ते जेको बंदो ज़ोर न करे। औरतूं त बिल्कुलु बि न ॾियनि। छाजे करे औरतूं जॾहिं हुनखे हिजर असवद खे चुमी ॾियनि था त उते मर्द एतिरा मर्द आहिनि जो औरतुनि जी बि वॾी जेको आहे तज़लील थिए थी बाद में। त औरतूं जेकॾहिं बिलफर्ज़ उमिरि ते वियूं बि आहिनि न, त परे खां हिजर असवद खे सिर्फ़ु इस्तलाम कनि बसि। पंहिंजे हथनि खे हिजर असवद जे आॾो हीअं करे, पोइ हिन हथनि खे जेकॾहिं बोसो ॾियनि थियूं, कंहिं क़िस्म जो कोई बि जेको मसइलो न आहे। बाक़ी औरत हिजर असवद जे तरफ़ न वञे त बहितर आहे। छाजे करे त एतिरी रश आहे, पोइ औरत जो सीनो मर्दनि जे सीने सां टकराइजे थो यार। पोइ औरत जी पुठी मर्द जे पुठी सां जेको टकराइजे थी, यानी अमल जेको आहे पोइ बहितर नथो लॻे। ॾिसो इस्लाम उहो मज़हब आहे जंहिं औरत खे ॾिसण खां ई रोकियो आहे। औरत खे हथु लॻाइणु परे जी ॻाल्हि आहे, औरत सां हथु मिलाइणु परे जी ॻाल्हि आहे। इस्लाम ॿुधाए त औरत खे ॾिसणो बि न आहे। त हिजर असवद जे तरफ़ जेकॾहिं मर्द बिलफर्ज़ अॻिते वञे थो ऐं हिजर असवद खे चुमी ॾिए थो, त उन में कंहिं क़िस्म जो कोई बि कबात न आहे, सुनत अमल आहे, चुमी ॾेई सघे थो। औरतूं न वञनि त बहितर आहे। बाक़ी जंहिंखे अगरि नथी मिले, चुमी जो वारो उनखे नथो मिले, हिजर असवद खे बोसो ॾियण जो टाइम नथो मिले, परे खां बसि इस्तलाम कंदो, हिन जो उमिरो थी वेंदो ऐं सुनत बि अदा थी वेंदी। अल्लाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अगरि कोई शख़्स उमिरि ते वञे ऐं उहो ठोड़ न कराए, बल्कि वारनि खे थोरो कतराए, छा उनजो उमिरो अदा थी वेंदो या न? उमिरि में वञण में
ठोड़ करणु मुस्तहब आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन खे अफ़ज़ल करार ॾिनो आहे। त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकु मरतबे उमिरो कयो, साहबा बि साण हुया। पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हलक करण वारनि ते अलाह ताला जी रहमत हुजे। हलक चइबो ठोड़ खे, टिंड खे, उर्दू में टिंड, सिंधी में ठोड़। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हलक करण वारनि ते ख़ुदा जी रहमत हुजे। पोइ साहबा बीठा हुया। साहिबनि चयो साईं जेकॾहिं कोई हलक न कराए बल्कि थोरा वार ई कटराए, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन मथां बि ख़ुदा जी रहमत आई। वरी फरमायूं हलक करण वारे जे मथां ख़ुदा जी रहमत हुजे। साहबा चयो 3 मरतबा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईअं फरमायो। हाणे जेकॾहिं असां उमिरि ते वञूं था न त ठोड़ी कराए छॾियो, ठोड़ी कराए छॾियो। पर जेकॾहिं कोई चयोसीं वार मुंहिंजा वॾा आहिनि, हे 3 साल खां बाद में एतिरा वार वॾा थिया आहिनि, पोइ हाणे मां मिड़े का गुंजाइश, त इन जी बि गुंजाइश आहे त बंदो वारनि खे कसर कराए, समूरनि वारनि मां हिकु पोरे जे बराबरि वार कटराए। मथे जा तमामु वार आहिनि न, मुकमल वार हिकु पोरे जे बराबरि कटे। हिकु पोरो सम्झो था, हे आंगुर जेको आहे न, इहो हिकु पोरो आहे। औरत बि उमिरि खां बाद में एतिरा वार कटाए सघे थी। ऐं जेकॾहिं कंहिंजा वार वॾा आहिनि, हे ॾिसो मुंहिंजा वार वॾा आहिनि, त इनशाला मां पहिरियों ई उमिरो इनशाला क़बूलु थींदो। वया न आहियूं वेंदासीं, पर मां वयुमि त ठोड़ कराईंदासीं। हल बाबा अल्लाह जे लाइ क़ुर्बान आहे। इहे वार रखण में मूंखे 4 साल लॻा आहिनि, पर साईं हाणे एतिरो वञूं था सिर्फ़ु वारनि जे लाइ छो? ख़ुदा खे चओ न अल्लाह तुंहिंजे लाइ सभु कुझु क़ुर्बान आहे। जेकॾहिं अगरि कंहिंजा वॾा वार आहिनि त उहो चए थो मां ठोड़ न करायां, हिकु पोरे जे बराबरि कटराए सघे थो। हिकु पोरो 1 इंच आहे, एतिरा वार समूरे मथे मां। ईअं न त सिर्फ़ु जेको आहे पोयां हिकिड़ी जती कटराए करे चए बसि हाणे मुंहिंजो उमिरो अदा थी वेंदो। न जेकॾहिं पोयां सिर्फ़ु हिकिड़ी जती खां जेकॾहिं कटी त बि जेको उमिरो अदा न थींदो। हुकुम इहो आहे त सॼे मथे जा जेके बि वार आहिनि हिकु पोरो जेको आहे कटराए। पर पोइ बि वरी मां तव्हांखे अफ़ज़ल ॿुधायां, पोइ बि अफ़ज़ल इहो ई आहे, अफ़ज़ल इहो आहे बंदो ठोड़ कराए यार, अल्लाह तुंहिंजे लाइ सभु कुझु क़ुर्बान आहे। मां कपिड़ा बि लाहे छॾियमि, एराम पातो आहे, ऐं ठोड़ वार मुंहिंजा ज़बरदस्त आहिनि। मां ठोड़ बि अल्लाह तुंहिंजी रज़ा लाइ करायां थो। जॾहिं बंदो यार 2.5 लख रुपया ख़र्च करे वञे थो, 3 लख रुपया ख़र्च करे वञे थो, सिर्फ़ु वारनि खे असां छा कंदासीं? अल्लाह जी रज़ा खे वसूल कयो। ऐं जेके उमिरि ते वञनि था उनखे ख़ासि तौर ते नसीहत कयां थो। हे साईं वटसट लॻी पई यार, को सेल्फी फ़ोटू वीडियो, ख़ुदा जा बंदा कुझु ख़ुदा जो ख़ौफ़ कयो। अल्लाह जो कसम आहे, पैसा जेके 2.5 लख भरे वञनि था न, अफ़सोस हिते असांखे थो थिए थो। पैसा यार नॉर्मल न आया आहिनि ज़िंदगी में, अलाए पोइ नसीब थिए या न थिए। त वञो सिर्फ़ु मक़सूदु इहो बनायो त उते वञी करे सिर्फ़ु इबादत करणी आहे। काफ़ी असांजा दोस्त वेंदा बि आहिनि, अल्लाह ताला सभिनी जो उमिरो जेको आहे क़बूलु करे। काफ़ी वेंदा आहिनि। पहिरियों ॾींहुं जेको आहे ॾाढी शौक़ु सां हरम में अंदरि नमाज़ पढ़ियूं, ॿिए ॾींहुं बि पढ़ियूं, 3 ॾींहुं बसि पोइ उते रूमनि ते बि साईं वॾो असांजो रूम परे आहे, मां उते ई नमाज़ जेको आहे मां पढ़ां। या वरी पोइ ज़्यादा चकर दोस्तनि ॾे चकर, माइटनि ॾे चकर। अल्लाह जो कसम आहे, हे जेको अल्लाह ताला वक़्तु ॾिनो आहे, हे वॾो वक़्तु क़ीमती आहे। कोशिशि कयो अल्लाह ताला तव्हां सभिनी खे उमिरि ते घुरण जी सादत अल्लाह ताला नसीब करे। तमामु मुस्लमान खे कोशिशि उते इहा बनायो, उते जीअं जो पहुचो न, सभु नमाज़ूं जेको आहे हरम में अंदरि पढ़ण जी कोशिशि कयो। सभु नमाज़ूं, फजर नमाज़ पढ़ी करे, इशराक पढ़ी करे, ऐं अहिड़ी तरह ज़िक्र अस्कार करे पोइ वञो पंहिंजे रूम ते, आराम कयो। ज़ोर नमाज़ खां पहिरियों उते पहुचो। पोइ ज़ोर खां बाद में मां त चवंदो मामूली इहो बनायो, ज़ोर बि पढ़ो, असर बि पढ़ो, इशा बि पढ़ो, मग़रिब बि पढ़ो, इशा खां बाद में वरी पंहिंजे रूम ते हलिया वञो। छाजे करे इहे मौक़ा बार बार ज़िंदगी में न आहिनि मिलंदा। ॻाल्हि सम्झ में आई न साईं? हिते पंहिंजी जामिया मुदस्सिर मस्जिद में नमाज़ पढ़ीसीं न, साईं मुजीब रहमान जे पोयां 27 नमाज़ूं जेको काउंट थींदियूं। हरम जे अंदरि नमाज़ पढ़ियव न, 27 न आहे, हाणे हिते 1 लख नमाज़ काउंट थी कई वञे। त ॻाल्हि साईं नंढी आहे वॾी आहे? हे तमामु वॾी आहे। त अहिड़े जेको आमाल खे, अफ़ज़ल आमाल खे कोई बि छॾण जी कोशिशि न करे। उमिरि ते वञो, कंहिं क़िस्म में कोई बि लाइन न कयो, फ़ोटू त कढण जी कोशिशि न कयो यार। हाणे त ॿुधो आहे इहा ॻाल्हि सची अलाए छा कूड़ी आहे। असां बि ईअं थोरो सोशल मीडिया ते ॾिठो आहे, बैन लॻो आहे हाणे उते। साईं हाजी साहिब इहा ॻाल्हि सही आहे? चवनि था असां बि ईअं जेको ॿुधी आहे, अल्लाह करे ईअं थी वञे, ख़ुदा करे ईअं थी वञे। ॾिसो हरम जेको आहे मुक़दस हिकु जॻह आहे। असांजा टोटली मुस्लमान, ख़ासि करे सिंधी त न, पर सभई इंडोनेशिया वारा, हर हिकु दुनिया जा मुस्लमान, औरतूं बि मर्द बि सिर्फ़ु वीडियो में लॻा पिया आहिनि। हे मोबाइल न आहे, न त मां तव्हांखे ॾेखारियां। हे हरम जे अंदरि बीठा आहिनि, हे साईं, हे ईअं लॻी पई आहे हरम जे अंदरि। ख़ुदा जा बंदा पोयां क़ाबू आहे।
त कुझु त ख़ुदा जो ख़ौफ़ कयो वञे न, हे पोयां क़ाबू आहे। मां चवंदो ॾिसो माण्हुनि खे अलाए छो उते थोरो हया अचणु खपे, थोरो। हाणे हिते असांजी हे मजबूरी आहे, असां रिकॉर्ड लॻायो आहे। मुजीब रहमान खे कंहिं क़िस्म में कोई बि बिल फर्ज़ अॻ में शौक़ु हुयो, ठीकु आहे, हाणे शौक़ु न आहे। हे रिकॉर्ड थियनि था, चवंदा पब्लिक ताईं मसाइला पहुचनि था। न त असांखे बि शौक़ु कंहिं क़िस्म में कोई बि न आहे त हिते रिकॉर्डिंग को लॻाई वञे। अरे हे मस्जिद जे मुक़ाबले में हरम जेको आहे वॾी वैल्यू थो रखे। उते वञंदासीं हे लॻी पई आहे मोबाइल सेल्फी। हे मर्द पंहिंजी जॻह ते, मर्द त मर्द आहिनि, पर औरतूं बि पाण जेको आहे रिकॉर्डिंग में लॻी पियूं आहिनि। हे रिकॉर्डिंग लॻी पई आहे। ख़ुदा जो ख़ौफ़ कयो। इन जे करे असांजा काफ़ी जेको आहे हितां उमिरि ते वञनि था न, औरतूं या मर्द। अॻे अलाह जो कसम आहे, कुझु पहिरियों जेको ॿुधंदा हुआसीं, माण्हू उमिरि खां मोटी ईंदा, वॾो असरु हूंदो हुयो, वॾे वॾो असरु हूंदो हुयो। पहिरियों जॾहिं मोबाइल वारो सिस्टम न हुयो न, वॾो असरु ईंदो, नमाज़ उनजे चेहरे मां बाक़ाइदे असरदार थींदो हुयो त हे उमिरो करे वियो आहे, 15-20 साल पोइ ते वञो त। हाणे उमिरि खां मोटी था अचनि त नमाज़ूं ई नथा पढ़नि। त जंहिं तरीक़े सां विया हो, जेको तव्हां तरीक़ो इस्तेमालु कयो आहे न, पोइ तव्हांखे बरक़त बि ओड़ी मिली आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में रोज़े ते वञनि थियूं, ख़ासि करे हाणे त मुस्लमान जूं औरतूं पागल चरियूं थी पियूं आहिनि, सफ़ा चरियूं। पोइ अलाए पॉपुलर थियण जो शौक़ु आहे, फैन वठण जो शौक़ु आहे, फॉलोअर्स खे वधाइण जी ज़रूरत आहे। पोइ हाणे अक्सर माण्हू वञनि था, असांजी जीअं थोरो मशहूरु थियूं। ख़ुदा जा बंदा, इन जॻह ते माण्हू वेंदो आहे, ख़ुदा गुनाह माफ़ु करे, अलाह जी रहमत जो इहो हुसूल मिले। ख़ुदा जो कसम आहे, हरम में दाख़िल थियणु मामूली ॻाल्हि न आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद नबवी जे अंदरि दाख़िल थियणु नॉर्मल ॻाल्हि न आहे। उते वञी करे जेकॾहिं बेअदबी कयो था न, ख़ुदा जेको आहे अहिड़ी ठोकराणी चईंदो, ज़िंदगी में उमिरि लाइ सिकंदव, पोइ सिकंदव। त जेको मजमो हे आहे, जेको इहा मूंखे ॿुधे थो, ख़ुदा जे वास्ते उते वञो था, उते कंहिं बि मोबाइल खे यूज़ न कयो, ख़ासि करे रिकॉर्डिंग थी। कहिड़ी यारनि जी ज़रूरत आहे? जेको उमिरि जो आकाम आहे उहो त अदा थी वियो न, मूंखे अलाह खे राज़ी करिणो आहे न। हे दोस्त ॾिसनि यार, वाह वाह साईं मुजीब रहमान उमिरि ते वियो आहे, ॾाढो VIP WhatsApp वीडियो आयो आहे। हिननि दोस्तनि जी अगरि मां वाह वाह कयां त पोइ त मुंहिंजो उमिरि वियो। दिलि जे अंदरि जेकॾहिं वाह वाह आई त पोइ हिकिड़ो अमल आहे। अलाह ताला तमामु मुस्लमान खे सम्झ नसीब अदा फ़रमाए। असांजे ॻोठ में कुझु माण्हू आहिनि जेके पंहिंजी नाबालिग नियाणियुनि जे हथ जी पचियल मानी न आहिनि खाईंदा, ऐं चवंदा आहिनि त बालिग नियाणी जे हथ जी पकल मानी हराम आहे। छा उहो अमल दुरुस्त आहे या न? बालिग जेकॾहिं नियाणी आहे, उहा घर में मानी पचाए थी, त उनजी मानी हथ वारी कंहिं क़िस्म जी कोई बि हराम न आहे। सम्झ ॻाल्हि आई साईं? हे काफ़ी ॻोठ में आहिनि न सूफ़ी, पोइ हिनखे असां जेसिताईं उथारींदासीं न, तेसिताईं इन जे हथ जी मां मानी बि न खाईंदुमि। बिल्कुलु ग़लति आहे इहो। इस्लाम हुकुम ॾिनो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेतिरो जल्दी थी सघे निकाह कयो। प्लस में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो बि फरमायो त जोड़ वारो मुड़ुस बि त मिले न, को माण्हू बि त भलो मिले न जंहिंखे ॾियूं। हे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ैद लॻायो, ए अली निकाह पढ़ाइण में, निकाह कराइण में कंहिं क़िस्म जो कोई बि देरि न कजांइ, मगर जॾहिं औरत खे जोड़ वारो मुड़ुस मिली वञे। जोड़ मां छा मुराद आहे? त जेकी औरत जी फैसिलिटी आहे, औरत पाण आलिमियाणी आहे, हाफ़िज़ियाणी आहे, नमाज़ी पाबंद आहे, इनखे हिकु चरसी सां निकाह कयो, इहो भलो आहे? त साईं हाणे अहिड़ो को जॾहिं रिश्तो अचे, थोरो टाइम बि त लॻंदो न साईं, टाइम लॻंदो न लॻंदो? नियाणी बालिग थींदी, को ॾिसणो पवंदो न यार, को चङो मिले न। ऐं चरसी त काफ़ी जेको आहे फिरंदा वठनि था, बदमाश लोंडा लपाटा त काफ़ी जेको आहे फिरंदा वठनि था, त नियाणी उन्हनि जे हवाले त न आहे करणी न। पोइ ॾिसणो आहे, शरीर गुंजाइश इन आहे त तव्हां ॾिसो, उन्हनि जे मथां वबाल आहे। पोइ बि औरत जे हथ जी मानी हराम नाहे थींदी, कंहिं चयो आहे? औरत जे हथ जेकर नियाणी बालिग थी वई आहे, उहा घर में मानी पचाए ॾिए थी, खाइणु बिल्कुलु दुरुस्त आहे। मानी कंहिं क़िस्म कोई बि हराम न आहे। हिकिड़ो बंदो लायानी करे, हिकिड़ो बंदो इंतिहाई वॾी लायानी करे, न बसि मां पंहिंजी नियाणी जो निकाह न कराईंदुमि। हिकु मूंखे कंहिं ॿुधायो, चए असांजो पीउ आहे वॾो को ज़ालिम अचे, कंहिं औरत वॉइस ज़रिए ॿुधायो, छो त हे असांजा काफ़ी नंबर लॻल आहिनि न, उन में सुवाल जवाब अक्सर ईंदा रहंदा आहिनि। हिकु औरत ॿुधायो, चए मुंहिंजी उमिरि जेकी आहे उहा तक़रीबन 30 साल जे करे थी वई आहे, जॾहिं बि पीउ खे चवंदो निकाह करा, चए असांखे लाहे मुचड़ण सां थो वठे। लाहे मुंहिंजो माजूम दजाल त न आहे भला ज़ालिम?
जॾहिं बि ॾिसो जॾहिं बि चए असां नियाणियूं असां त नथियूं चई सघूं, असां भई अमड़ खे चऊं था त नेठि हेॾी सारी असांजी वरी उमिरि थी वई, असांजो निकाह किथे कराए, चए असांखे चए थो बिल्कुलु चुप करे वेही रहो। त इहो तरीक़ो बिल्कुलु ग़लति आहे। नियाणी बालिग़ थिए फौरी तौरु कोशिशि बंदो करे जिते बहितर रिश्तो मिले थो, ऐं पाण चओ कोई मसइलो न आहे। असांजा काफ़ी जेको आहे रिश्तेदार या अहिड़ी तरह असांजा अज़ीज़ या असांजे इलाइक़े वारा उहे चवंदा न साईं हाणे मां कीअं हिन खे रिश्ते लाइ चवां, मां हिन अॻिले बंदे खे कीअं रिश्ते लाइ चवां। ख़ुदा जा बंदा कोई मसइलो न आहे। नियाणी तुंहिंजी वेठी आहे न, नियाणी वेठी आहे न, हाणे काफ़ी माण्हू इन में कीॿाईंदा आहिनि न साईं मां कीअं चवां। ख़ुदा जा बंदा तोखे चवणो पवंदो तूं साहिबनि खां वधीक त न आहे, तूं साहिबनि खां वधीक त न आहे। उहो मां वाक़ियो पहिरियों ॿुधायुमि त हज़रत उमर रज़ी ताला अन्हु जी नियाणी उनजो मुड़ुसु जेको आहे इंतकाल करे वियो, इन खां बाद में हज़रत उमर रज़ी ताला अन्हु साहिबनि ॾे आयो, चई मुंहिंजी नियाणी जी इद्दत कंप्लीट थी वई आहे। हज़रत अबू बकर सिद्दीक़ खे फ़रमाई तूं निकाह करणु चाहिं थो? हज़रत अबू बकर सिद्दीक़ फ़रमायो त मां सोच वीचार कंदुमि। ऐं सोच वीचार खां बाद में हज़रत अबू बकर सिद्दीक़ फ़रमायो मां न कंदुमि निकाह। ऐं पोइ वरी हज़रत उस्मान रज़ी ताला अन्हु खे चयूं। मुख़्तलिफ़ साहबा जे तरफ़ ॾिसो हज़रत उमर रज़ी ताला अन्हु केॾो वॾो जलाली साहबी आहे, पर साहबा ॾिठो इन मामले में कंहिं क़िस्म में कोई बि टेंशन न कबो, वियो पाण। ऐं बाद में चयूं न, पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तरफ़ आया, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो मां तव्हां खां जेको आहे रिश्तो वठां थो। साहबा पाण रिश्तो पेश कनि था, ऐं 1400 साल खां बाद में अड़े साईं मां कीअं रिश्तो हिनखे अॻिले खे ॿुधायां। बाबा जेकॾहिं को भलो आहे बहितर रिश्तो आहे, अॻिला मर्द ई आहिनि, तूं हुनखे चई सघें थो त मुंहिंजी नियाणी बालिग़ थी वई आहे, मां रिश्तो करणु चाहियां थो, कोई भलो रिश्तो मिली वञे त मूंखे ॿुधायो। त कोई बि जेको आहे साईं इन में शर्म हया जी ज़रूरत न आहे। ईअं कंदासीं नियाणी जी ज़िंदगी जेको आहे तबाह थी वेंदी। अलाह ताला सम्झ नसीब अता फ़रमाए। कुझु माण्हू चवंदा आहिनि त मरण खां पहिरियां 40 ॾींहं माण्हुनि खे ख़बर पइजी वेंदी आहे त असां मरंदासीं। छा इहा ॻाल्हि हक़ीक़त आहे? बिल्कुलु कूड़ी आहे। मरण खां जेकॾहिं 40 ॾींहं पहिरियां ख़बर पइजी वञे आहे त इहो 40 ॾींहं मस्जिद में वेठो हुजे आहे। मरण खां जेकॾहिं 40 ॾींहं पहिरियां ख़बर पई आहे न त ख़ुदा जो कसम तव्हां पंहिंजी जॻह ते मुजीब रहमान निकिरे ई न मस्जिद खां, ख़बर न पवंदी असांखे कंहिं क़िस्म जो कोई बि। इन शइ खे अलाह ताला मख़फ़ी रखियो आहे। क़ुरान हकीम अलाह ताला फ़रमायो वमा तदरी नफ़्सुम बे अय्ये अर्ज़िन तमूत। कंहिं बि इंसान जे मथां जॾहिं मौत वाक़िअ थींदो आहे, कंहिं बि सरज़मीन ते कंहिं इंसान खे ख़बर न आहे। इन अल्लाह अलीमुम ख़बीर, बेशक अल्लाह ताला ई उनजो मौत ॼाणींदो आहे। अल्लाह ताला के इल्मु आहे। बाक़ी 40 ॾींहं पहिरियां जेकॾहिं ख़बर पए त पोइ हे कांगू वारे होटल ते वेही करे शर्त करे आहे चाहे होटल हलियो वियो आहे कांगू साहिब जो, होटल बंदि थी वियो आहे, ग़रीबी बंदि थी वियो यार। इन लाइ बि ग़रीब लाइ दुआ कयो अल्लाह ताला इनखे नमाज़ में यादि कोई शायदि साथी ॾियाराए, छो त हालात थी वेंदा आहिनि अहिड़ा, हर हिकु मुस्लमान जा थी वेंदा आहिनि। कोई पोइते पइजी वेंदो आहे, कोई अॻिते अची वेंदो आहे। इहो टेंशन इंतिहाई थोरो आहे। दुनिया में मुजीब रहमान जो किरोड़ गुम थी वञे, ज़वाल अची वञे न, मुजीब रहमान कंहिं हद ताईं कंट्रोल करे वेंदो, अल्लाह जो कसम आख़िरत जो नुक़सानु बर्दाश्त न करे सघंदासीं। दुआ घुरो त अल्लाह ताला तमामु मुसलमाननि खे आख़िरत जे नुक़सान खां महफ़ूज़ रखे। अगरि कोई शख़्स पैसा उधारा वठी करे पोइ न ॾिए त उनखे छा करणु खपे? माफ़ु करे छॾियोसि बसि, ॾिनोसि छो पोइ? पैसा उधारा वरी हिन ज़माने में साईं मुजीब रहमान जे लाइ केतिरा खाई विया आहिनि। मांखां बि माण्हुनि खे ख़ौफ़ नथो थिए न। उहो ईअं नथा ॾिसनि त बाबा 5 वक़्त जेको आहे हिन मुसले ते बीठो आहे, मथां को बदुआ ॾेई विझे, मां जाओ खाई विया पैसा, तव्हां पैसा ॾींदा हुआ त भले, कोई टेंशन न आहे। पैसा साईं जेकॾहिं कंहिंखे ॾिना आहिनि उहो बंदो वापसि करण जी कोशिशि करे। अगरि न कंदो मज़े जी ॻाल्हि थो ॿुधायां, अगरि हिन दुनिया में कोई बि मुजीब रहमान जो 1000 खाई वियो, मूंखे न ॾिनई, क़यामत ॾींहुं मूंखे 1000 रुपए जो नेकियूं जेको आहे ॾींदो। क़यामत ॾींहुं मूंखे 1000 जो नेकियूं ॾींदो, ऐं उते ॾियणु इंतिहाई मुश्किल आहे। दुनिया में 1000 रुपया मोटणु इंतिहाई आसानु आहे। त जंहिंखां उधर वरिती आहे न त महल सां हुनखे ॾियण जी कोशिशि कयो। जेकॾहिं कोई बि गुंडागर्दी थो करे न, पैसा नथो ॾिए, पोइ हिकु आलिम पंहिंजे किताब जे अंदरि हिकिड़ो फ़ाइदो लिखियो हुयो, चए जेकॾहिं कोई बि बंदो कर्ज़ु वठी करे कर्ज़ु ॾियण जी कोशिशि नथो करे, गुंडागर्दी थो करे, दादागिरी थो करे, पोइ हीअं कयोसि, का बि उनजी शइ हथु चढ़ी वञे, तव्हांजी का बि शइ तव्हांजे हथु चढ़ी वञे न, मोटर साइकिल हथु चढ़ी वञे, कार हथु चढ़ी वञे,
हाँ मोबाइल हथ चढ़ी वञे, वञी करे मार्केट में खपाए करे बकाया पैसा हथ में ॾेई छॾियोसि। हा जेको गुंडागर्दी थो करे न उनखे ईअं गुंडागर्दी करे ॾेखारियोसि। ऐं तव्हां बि हक़ थियो, तव्हां चोरी त नथा कयो। पहिरियों सम्झाए थो बाबा तोखे जीअं मुश्किल में मां पैसा ॾिनमि न, मूंखे पैसा ॾे। कंहिं साहिबी फरमायो या रसूल पंहिंजे हक़ जे लाइ तलवार खण कीअं? अलाह जे नबी फरमायो ठीकु आहे, पंहिंजे हक़ लाइ तलवार था खणो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ठीकु आहे, पंहिंजे हक़ लाइ तव्हां तलवार खणी सघो था। पोइ बि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो साहिबा माफ़ी ऐं सुलह में बहितरु आहे। हा जेकॾहिं कोई नौजवान अहिड़ो तरीक़ो इस्तेमालु थो करे न, अॻिलो बंदो गुंडागर्दी करे थो पैसा नथो ॾे, कॾहिं बि का मोबाइल हुनजे हथ अची वञे न, वञी करे रेड करायोसि। रेड कराए ऐं खपाए करे बकाया चयोसि हेतूं 1500 पता आहिनि खणी करे हलियो वञि। छाजे करे ॾिसो यार अॻिलो जे पैसा वरिता आहिनि उनखे बि थोरो शर्म थियणु यार खपे। थोरो ॾिसो न उसूल एतबार सां थोरो हुनखे शर्म थियणु खपे त इन बंदे मुंहिंजी उन टाइम हेल्प कई आहे जंहिं टाइम मां मुशक़त में हुयुमि। उन टाइम हिन मूंखे 10,000 ॾिना आहिनि जंहिं टाइम मां इंतिहाई वॾो परेशान हुयुमि, त हाणे कम से कम मुंहिंजो हक़ आहे हिनखे मां वापसि कयां। अलाह ताला तमामु मुस्लमान खे सम्झ नसीब अता फ़रमाए।